बेले जाके खने अदे জ্বর মুড হেসি হাসি ঠকলি হেসি ঠনকি ধরছি মুই হাত ছি করে জানছি গো মানে মুই বেদন পুড়ি বিয়ে না গো হেটা বি জানিছে না যে কে করব মা ই গজা টুরাই আমার ই রুণলা বাগ ধরাই ভেড়া পুরঞ্জন ছাড়ি দেন না ধরলে কেটা হওয়া তাগে হে মোর মনুষ গো মগে ছাড়ি গলারু ই বুढ़ा बयस में तमर इनती धांगरीटा गोट के धरलार पलाला मुई एने तने जैसे आरु मोर पेट चला सिगो चे मोर ना तो जान लो ए सुमरी छना मना मना तम के देखी गो धना मोर हटा है उसे कोना कोना छाती है उसे गो कोना कोना ए मां ए सुमरी ए रस क्या नहीं करे कला कर बस तमर ना के ना है गो मना सुन गो ओए मना जे पूजा गो ओ जय जगदीश हरे स्वामी तम तो पूजा बेलो के पूजा करू छे तमर ना पूजा सते मोर हेने छने खुजो छने खुजा मन के बुझा रे मां मन के बुझा ए चिकनी ये मां ठमकी जो छगो रसमंदार तमे आसले तो उकिया हवाई अंधार ए मां ए रस केनता गो तमन्ना केना मां मन्ना होइछे वर्षा वर्षा तोर गाल दुईटा ही छे वर्षा पियर मोर मन के नहीं तरसा ई गई जवान पिला मन कर मन के नहीं तरसा बने कोलू ना माती भी तमन्ना के ना गो धमा एमा मन्ना जान पके गो तमके देखला के तो सब लोग मन हेउ छे छना छना बाते के गो होए गो बाता तू पन्नी खसी मन्ना होइछे सासी शशि हाय गो ए मां ए शशि ओ तमर चेहरा ने तो ई गां ठेंगुआ जान पिला मने जीवे ना रसी बाते के गो तने भी बने अच्छा मां ए ठेल को डंगरेन ई टेमरेन आगो तमन्ना के ना गो इमा मना कहबी गो होए गो इमा मना किना भल का सुनबाक पड़बा गो मुझे नाक चिरी कर सुनबी ताकि कान चिरी कर द सुनबी ना पर लागु छे तमे धरता रे मां मोके बना कथा कहले नहीं सुने और मत बेल दबा बेले मां मोर कान के चुटी थिले भी सुन सिने जगो होए गो एमा ताले मना सुना गो हां मना होचे रमा गो के लमा रमा गो ए रमा तमर हेटा छे बहुत लमा माने बाल गो तमर बाल बहुत लमा लमा नहीं होचे के होए गो तमर वर्षा परा गालती देबे चुआ मुई गोटे कथा करी बोलथिली गो एमा कुआ गो ए तमर चारटा तक कहलो ना हां गो हेले तमर हे दे हे मने केना जे मां मने जानो हे मने ना केना गो इमा तार amana amaje mara na sun baki go एमा जमा होय गो जमा मके देबो खेमा तमर गाले गां सब देबे चुमा ऐसे गा केना गो जमा तांका नाम सुनिबो होय तांका नाम होची सुचित्रा गो सुचित्रा আমারি পাতালপুরর রোজার টুকির हाय गो তোমার না সুচিত্রা তোমার খারাপ নি ভাব বেশি না পদে তোমার গোনু মুড় তক দেখি আসলি তোমার মুহুই চেকড়ে সুন্দরা তোমার না সুচিত্রা তোমার हाथ गोड़ सब बना ही छे मुंह भी बना दी छे तो
তোমার গোড় পাদ দুইটা হয়েছে অপত্রা কেরে লগেছ কিছু বি নি লগাবার তারে মা কি লগে হলো না গো নি লগে হিথিব তা অলতা গো পাঁজুল গো নখ পালিশ গো হটা কইছে রে মা মুই কে তুই পাগল হউ থা আমি নি হুমা আমি পাগলি হে মুহেলে তুই পাগল হউ থা না তোর বড়ু হো তোর পোকা হো তোর চার পুরসা হো আমি পাগল নি হু তুই পাগলি নি হু আমি হেমু তো হটা হেমু এ কথা রে দেই বলছিলি গো যে খুব বেল নি করু না গো এ সবু বনাই বুনা না মুই তো সবু জানছি দেখলাই কথা উঠে সোর লাগুছে গো তোমার রোজা টুকিল তোমার জামা গো তোমার সখী ভল দিন ভলবার নেই এবে আজকে খারাপ দিন তার চালবা হয়ে গো সেতির লাগি মুই কইছা পুতা মুকে আই বলবো না পুতা যে মুই তোমাকে নাতেন বলবি না হো তোমার নাতেন মনে হব যে মুই কে বলছিলি কি মোর পুত্রা পো গোটে গো হয়ে মোর পুত্রা পো গোটে ই গুই গাড্ডি পঙা নসা ইটা মানে সবু জানছি না যদি ছনে নেবা বেলে ঝাড়ি ফুকি ঝাড়ি দেবা বেলে মা ই আমার ই রোজা টুকিল বনে হি ଯିବା তার কিছু বি অসুবিধা নেই না এ পুতা তোমার খারাপ কথা চিন্তা করবি কে তুমি যদি মোর সঙ্গে যাব বেলে মা বনে হতা দেখো তোমার ইচ্ছা বুয়া আমি কে কহমু মোর সঙ্গে আসো তমকে মুই মোর পুত্রা পো পাখে ভেটে দেবি বনা লোকে মা হিন্দি কাহার কিছু বি নি কর সবু লোক সবু কাম করছি কাহার কিছু বি নি মাগে হেলা তুমি যদি যাব বেলে মোর সঙ্গে চালো চালো যা। ଯିବା ଲାଗୁ ନାଚବା ଛାନେ ମୋର୍ ସଙ୍ଗେ ଧୁରକୁଟା ନାଚବା